हेलो स्टूडेंट्स, जोहार। हम doctor Anupama Mishra, lecturer, Marwari college, Ranchi, विषय नागपुरी। आज हम रउर मन के लोक कथा कर विषय में बताब। इकर में लोक कथा का के कहेना, इकर का महत्व है और इकर का विशेषता है, ई सब के आज हमरे मन जानब। लोक कथा ओहे है के जेके रउर आजा आजी मने रउर मन के कहनी सुना है। कुछ लोकप्रिय कहनी है जेकर में सात भाई और एगो बहिन वाला कहनी हमरे मन सब कोई सुन ही, जे कि झारखंड कर सब क्षेत्र में कहल जाएला। एहे नियर कर कहनी के हमरे लोक कथा कहिला। तो आओ तनी विस्तार से इके हमरे आज जानब। दुनिया में जतना कला है, उकर में सब ले प्राचीन कला कहनी कहेक है। आदि काल से आदमी अपन मन कर भावना के कहनी कर रूप में व्यक्त कइर है। इके लोक कथा कहल जाएला। लोक कथा लोक साहित्य कर एगो अंग हेके। साहित्य दुई प्रकार कर होवेला, लोक साहित्य और शिष्ट साहित्य। शिष्ट साहित्य का है के जेके लिखल जाएला, जेकर लेखक के हमरे जानीला। मुदा लोक साहित्य लोक जीवन कर अंग होवेला। इके के लिखे, कहिया लिखल जाहे, इके हमरे नहीं जानीला। लोक साहित्य में लोक कथा, लोकगीत, लोक नाटक, बुझवैल, कहावत, मंत्र मन आवेला, जे कि एक पीढ़ी से दूसर पीढ़ी मौखिक रूप से समाज में कहेक और सुनेक माध्यम से चलते आवत है। इके के लिखे, कहिया लिखे, केहू नहीं जानेला। मुदा एगो बात तो सच है कि लोक साहित्य कर ऊपरे शिष्ट साहित्य कर रचना करल जाहे। मतलब है कि लोक साहित्य से प्रेरणा लेके लेखक मने, कवि मने शिष्ट साहित्य कर रचना कर लें। दुनिया में पहले लोक साहित्य आलक, उकर बाद शिष्ट साहित्य कर रचना होलक। हमरे शिष्ट साहित्य में जतना सुंदर राग, लय, ताल, छंद ई सब के देखिला, ई सब कर नेव हमरे कर लोक साहित्य है के। अगर लोक साहित्य नहीं होता तो शिष्ट साहित्य कर रचना मुश्किल रहे। तो लोक साहित्य कर एगो मूद अंग है के लोक कथा, जे कि गोटा दुनिया में पसरल है। कहे के मतलब है गोटा दुनिया में लोक कहनी कहल जाएला। इकर में लोक जीवन माने कि गांव कर जिंदगी कर रूप दिसेला। आदमी कर सुख दुख, रीति रिवाज, पिंधन ओढ़न, खान पान, नेग चार, पूजा विश्वास सब कर झलक हमरे के लोक कथा में मिलेला। लोक कथा मौखिक होवेला, जे कि एक पीढ़ी से दूसर पीढ़ी कहेक और सुनेक माध्यम से चलते रहेला। माने कि रौर आजा आजी मने रौर के जे कहनी सुनालें, उके रौर मने आपन नाती नातिन मन के सुनाब। ई नियर ई परंपरा आगे बढ़ते रही। इके कहना लोक कथा। इकर में लोक जीवन कर तत्व रहेला, माने कि गांव कर ऊ बेरा कर जीवन कर झलक हमरे के मिलेला। इकर मूल उद्देश्य है लोक जीवन कर मनोरंजन करे और संगे संगे प्रत्यक्ष चाहे अप्रत्यक्ष रूप से ज्ञान के बढ़ाए शिक्षा देवे। लोक कथा मौखिक होवे के चाहे इकर में परिवर्तन होते रहेला। रउरे मन जानीला कि एके गो कहनी अलग अलग जगह में अलग अलग रूप से सुनल जाएला। काले कि कहनी कहेक वाला कहनी के रोचक बनाए के लिए आपन बट से कुछ जोड़ देवेला। जेकर से कथा में कुछ परिवर्तन हो जाएला। विद्वान मन कर कहना है कि इकर कारण है आदमी कर मन सब दिन छुआ भाव के बनाए के राखेला, उकरे अभिव्यक्ति लोक कथा में होवेला। संगे संगे सुख, दुख, प्रेम, श्रृंगार, वीरता और दुश्मनी कर भाव हों लोक कथा में खाद देवे काम करेला। मन कर जैसन भाव रहेला, वैसने लोक कथा में अभिव्यक्त होवेला। लोक कथा दिमाग के आराम देवे खो काम करेला। मन कर दुख के, मन कर अशांति के दूर करे में दवाई कर काम लोक कथा करेला। लोक कथा से आदमी कर मनोरंजन होवेला। कुछ समय ले उ आपन दुख के, आपन तकलीफ के भुलाए जाएला। तो लोक कथा कर परिभाषा हमरे ई नियर दे सकीला: लोक जीवन में प्रचलित और परंपरा से चलते आवल मौखिक रूप से प्रचलित कहानी मने लोक कथा कहाएला। का के कहना लोक कथा? लोक जीवन में प्रचलित और परंपरा से चलते आवल मौखिक रूप से प्रचलित कहानी मने लोक कथा कहाएला। लोक कथा में 100 बरन कर कहानी होवेला। कुछ पूजा पाठ अनुष्ठान वाला कहानी होवेला, जैसे कि करम कर कहानी, जितिया कर कहानी, तीज कर कहानी। तो कुछ विश्वास कर कथा होवेला, जेकर से धर्म और पुण्य काम करे कर प्रति आदमी के विश्वास उत्पन्न होवेला। कुछ नीति कर कहानी होवेला, जेकर मूल उद्देश्य होवेला नैतिक शिक्षा देवे चाहे ज्ञान देवे। उ बेरा शिक्षा कर कोनो साधन नहीं रहे, तो घर कर बड़ बुजुर्ग मने लोक कथा कर माध्यम से छुआ मन के शिक्षा देवत रहें और बतात रहें कि बढ़िया काम करे से पुण्य होवेला और जे बेस काम करेला उ हमेशा जीतेला, मुदा जे गलत काम करेला उके पाप लागेला और उकर नाश हो जाएला। तो ई नियर लोक कथा से नैतिक शिक्षा हो देवल जात रहे। और अगला है, लोक कथा कर पात्र जे होवेला उ तो आदमी भी हो सकेला, पशु पक्षी हो सकेला, गाछ वृक्ष, नदी, पहाड़, राक्षस, चुड़ैल, परी केहू हो सकेला। और सबसे बड़ा विशेषता एकर का है कि जे भी आदमी कर बोली बोलेला और आदमी कर बोली के बुझेला। मतलब एकर जे भी पात्र रही, चाहे वो पशु पक्षी होवी, चाहे नदी पहाड़ होवी, चाहे राक्षस होवी, आदमी कर बोली बोली और बूझी। लोक कथा रहस्य और रोमांच से भरल रहेला, सेहेले सुनवैया के आखिरी तक बहुत मज़ा लागेला, उत्सुकता बनल रहेला। इकर में असंभव कोनो चीज़ नहीं होवेला, जैसे कि उड़नबाज घोड़ा, झाड़ू वाला चुड़ैल, राक्षस कर जीव कोनो पशु कर भीतरे। कहे के मतलब है कि इकर में कोनो चीज़ असंभव नहीं होवेला। लोक कथा में मनोरंजन कर कहानी होवेला। उ बेरा मनोरंजन कर कोनो साधन नहीं रहे, से ले कहानी मने कह के सुन के मनोरंजन करल जात रहे। ई कहानी मन में प्यार, दुलार, साहस, वीरता सब बरन कर चीज़ कर वर्णन रहेला। लोक कथा उ बेरा कर सामाजिक जीवन और संस्कृति के हो बताएला कि उ बेरा कर खान पान, पिंधन ओढ़न, सामाजिक जीवन, पूजा पाठ, नेग चार सब कैसन रहे, ई सब कर पता हमरे के लोक कथा से होवेला। तो इकर से हमरे कर संस्कृति कर विकास भी होवेला। लोक कथा में बगरा सामाजिक कहानी होवेला, जे कि समाज कर बुराई के दूर करे और समाज में मिल के रहे, मर्यादा कर पालन करे, एक दूसरा कर मदद करे जैसन शिक्षा देवेला। इकर छउआ कहनी चाहे परी कथा होवेला, जे कि बाल मनोविज्ञान उपरे आधारित होवेला। जैसे एगो कहनी है मैना और बूटकर कहनी, फिर एगो कहनी जोगनी दिया। ई सब कहनी मने एक बटे छउआ मनक मनोरंजन करेना, तो दूसर बटे कहनी कर द्वारा बेस काम करे और बुराई से दूर रहे शिक्षा छउआ मन के देवेना। कुछ कहनी तो बहुत लंबा होवेला, मुदा सुने में मुरुक बेस लागेला। लोक कथा में हमेशा सच्चाई कर जीत होवेला। जे उकर नायक होवेला, जे उकर हीरो होवेला, उ हमेशा सच्चाई कर संग रहेला और उकर हमेशा जीत होवेला, और जे बुराई कर साथ देवेला उकर हार होवेला। और इकर से यह शिक्षा मिलेला कि हमेशा सच्चाई कर साथ देवे के चाही। लोक कथा कर एगो और विशेषता होवेला कि ई हमेशा सुखांत होवेला। आदमी के मनोरंजन ले लोक कथा कहल जाएला, तो ई हमेशा सुखांत होवेला। ई ते लोक कथा हमरे के आपन परंपरा से भेटाएला। आपन घर कर बूढ़ा बूढ़ी मन से हमरे के लोक कथा मिलेला, जे कि पीढ़ी दर पीढ़ी चलते आवत है। विद्वान मनक कहना है कि लोक कथा कोनो एगो आदमी कर रचना ना लागे, ई समूह कर रचना है के इकर में सरलता और सहजता कर भाव दिसेला। कहवैया आपन भाव के सीधे सीधे सहज रूप में बताएला। ई अपने पझरा लखे सहजे लोक हृदय से निकसेला। लोक कथा में कोनो उद्देश्य चाहे संदेश जरूर होवेला। आखिर में मंगल कामना कर संगे संगे कहनी कर सुखांत अंत हो जाएला। तो हमरे जान ली लोक कथा के। अब इकर कुछ मूद विशेषता के हमरे जानब। पहला, लोक कथा मौखिक होवेला, माने इके मुँह कर द्वारा कहल जाएला, ई लिखल नहीं होवेला। दूसरा, लोक कथा एक पीढ़ी से दूसर पीढ़ी परंपरा से प्राप्त होवेला। तीसरा, इकर भाषा सरल और सहज होवेला। चौथा, इकर में कोनो उद्देश्य चाहे संदेश जरूर होवेला। पांचवा, इकर लेखक अज्ञात होवेला, माने के लिखे इके हमरे नहीं जानीला। छठा, इकर पात्र मनुख, पशु पक्षी, गाछ वृक्ष केहू भी हो सकेला। सातवां, लोक कथा रहस्य और रोमांच से भरल रहेला। आठवां, लोक कथा में लोक जीवन कर झलक मिलेला। नौवां, लोक कथा नैतिक शिक्षा कर साधन होवेला, जहाँ हर हमेशा अच्छाई कर जीत होवेला और बुराई कर नाश होवेला। 10वां, लोक कथा मनोरंजन कर साधन है, जे हमेशा सुखांत होवेला। ई नियर हमरे कह सकीला कि लोक कथा लोक मानस कर सहज अभिव्यक्ति है, जे कि ऊ बेरा कर सामाजिक सांस्कृतिक जीवन के बताएला और मनोरंजन कर संगे संगे नैतिक शिक्षा भी देवेला, और ई हमरे के एक पीढ़ी से दूसर पीढ़ी कहेक और सुने के माध्यम से मिलेला। तो ई रहे लोक कथा कर परिभाषा, महत्व और विशेषता। आज ले इतने, धन्यवाद।